जय जोर से बोलना हे दाई ददा। हाथ ऊपर, जयकारा जोर से हो जाए। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। हाँ, जयकारा जोर से, हाथ ऊपर करके जय बोलबे नहीं ता मन के विकार के नाश होथे। जयकारा काबर बोलथन? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, हमन तो मरत ले ठेका ले हन जय बोलवाए, हे नी? जय बोलना हे। हाँ, भगवान के दरबार में जाव, तीर्थ यात्रा जाव, कथा भागवत में जाव, पहिली भगवान के जयकारा लगाथन। त जय बोलबे ते में का फायदा हे कथा? हमीच मन जय बोलबो त शंकर जी के जय होही का? एती ल देखना वो, एदे ल कोचक तो एला। एती ल देख, मइनसे ल देखबे त कथा म तरबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा म ध्यान रहे दाई ददा। हाथ ऊपर जोरदार, सब ल जयकारा लगाना। प्रेम से बोल शीतला मैया की जय। दुर्गा मैया की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन घर वाला। वही दिन नारी मन बर पति देव होता है। कइसे? पति छांटन नहीं दिही, थोरे मंदिर जाबे, तमाशा म झन करत रहिथे, मैं बता देत। कइसे? सबले बड़े नारी बर तो पति देव होता है। कइसे? हाँ, जतका पति हो ते मन शिव जी के रूप हो, अउ जतका माता हे ते मन पार्वती के रूप हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये दोनों कृपा होथे तब जीवन में विकास होथे। प्रेम से बोल शीतला मैया की जय। तो चलो, पावन धाम ग्राम शिवकुड़िया में सुंदर भगवत कथा का आयोजन शंभू शिव जी सहस्त्रेश्वर नाथ महाराज के प्रांगण में आज कथा का आयोजन होहे। अउ सबले बड़े अच्छा बात हे, सावन के मास 12 महीना पूजा कर शिव जी के, अउ सावन में एक दिन पूजा करबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतक महत्व बताय। शिव जी के 12 महीना पूजा कर, अउ सावन में एक सोमवार के पूजा कर दे जी। हाँ, तोर 12 महीना के फल एक डहर, अउ एक सावन सोमवारी के फल एक डहर। तब सावन में ज्यादा प्रसन्न रहिथे शिव जी, हे नी? सावन भर पूजा करथन नी, ये बात। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। ओ बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जान के, सुमरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। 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 प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली अउ बानी में भगवान के नाम जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा। ये हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना हे। इही नाम ला शंकर जी जपत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे शिव भक्ति हो ना, त राम के नाम जपना जरूरी हे। हाँ। अउ शंकर जी कहत रहे, राम ल भुलाबे नी, त ओला रामायण में बंचक भगत कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी ओला स्वीकार नी करे दादा। माता मन गारी देथे, बंचक या। रामायण में घलो खुश नहीं। जे राम के पुजारी हे अउ शिव जी के नाम नी जपही ना, त राम के पुजारी नी होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम ओला स्वीकार करबे नी करे। अउ शिव जी के पूजा करत हा अउ राम के नाम नी लेनही, त शिव जी ओला स्वीकार नी करे, ते वह पूजवन दे देबे, स्वीकार नी करे, मैं बतात हँव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त राम के नाम लेना जरूरी, एक दूसरे के संपूरक देवता हे। राम बिना शिव जी अधूरा हे अउ शिव बिना राम अधूरा हे। त शिव जी नाम जपथे, तिही ल जप लेन दादा, शिव जी प्रिय बन जाव। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम। एला उलाय लाग। कई झन के ये चलथे, ये नइ चले, ये चलो। एला चुटरेबे त कइसे बन? जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ। अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब गोठ अउ पानी मतलब हाथ। कइसे? अब इहाँ तो हर नौ-नौ दिन ले कथा होय। प्रदीप मिश्रा जी आय रहिन, हमरो सौभाग्य हो गे, हम मन टपक गे। हाथ ऊपर जोरदार सब लता, अउ जे हाथ ल नी टांगे नी, धक कर दे ओला। ते पितर पाख में कथा सुने, दुख ही काला सुने हस। नाम के महिमा नी जाने त फेर कथा ल काला समझबे। हाथ ऊपर, अगल बगल ल देखो, अउ जे भजन नी करे तेल खड़े कर। ओला इनाम देबो कथों। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। अजी शंकर भोला, शंकर भोला, कैलाश निवासी भैया। कैलाश निवासी भैया। पार्वती मैया, पार्वती मैया निवास करे भैया। निवास करे भैया। पार्वती मैया, पार्वती मैया निवास करे भैया। निवास करे भैया। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, ये जिनगी का काम के, का काम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। तो कैलाश पर्वत में शिव जी के निवास स्थान हे। लाश मतलब मुर्दा। कइसे? अधर्मी मन के लाश ला शंकर जी डोंगरी बना के शिव जी उही म बइठे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत महात्मा मन पूछिन गा, महाराज, तोला लाश अब्बड़ प्रिय हे का गा? हमन जियत मनसे ल प्रेम करथन, अउ ते मरथे तेला प्रेम करथस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? मर जाथे तेकर भभूत ल चुपर देथन। चिता लेसाय हे तेला हमन अशुद्धि मानथन। कोनो मर गे तेला देखना पसंद नइ करन। कोनो अर्थी जात हे काकरो नी, त निकले रहिथे खुसर, खुसर होथे। लानत हे तेला देखबे या, अरे उही ला देखना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काकरो अर्थी जात हे ना, हाँ, त बिल्कुल ओला प्रणाम कर ले, प्रभु, ते जात हस, मुक्ति मिल गे, एक दिन हमू मन ला जाना हे। कइसे? वो जाथे तेला का कथे? मुक्ति धाम। अब तो अइसे अइसे मुक्ति धाम बन गे हे, ते वो मुक्ति धाम ला देखबे त उद्दे मर जातेंव, का कहे सही। तोर घर हा का फैसिलिटी, त अइसने मुक्ति धाम बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे अतक पन। अब एक बात अउ बता देत, पार्वती नावा नेवा में शिव जी शादी करके लानिस ना, तब पार्वती कथे, महाराज, कन्हो डहर घुमाए लेगतेव त तो। आजो काल घूमे ल जाथे नी बहू बेटी, मुड़ी ल डोलाओ। हे नी? घर जात हस का वो? ले जा, जा। कइसे अब्बड़ रात हो गे हे, एके झन हे बिचारी, कइसे करी? ले जा, जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सियानिन मन ला घर कुरिया चिंता रथे गा, सबो झन आ गे, बहू बेटी सब। अई ओती एक एक कन कोन रही दई कही, जात हे बिचारी, वो ठेका ले हे घर राखे के वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। ओ राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। राधे राधे। राधे श्याम के प्यारे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की। तो पार्वती कहे लगे, महाराज, कन्हो डहर घुमा लेगतेव। शिव जी कथे, ले भाई चल। अउ नांदिया बइला म बइठारिस, अउ सबले पहिली कहाँ लेग दिस ओला? मसान गड्ढा म उतार दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की। शमशान में कइसे? काकरो टूटहा खटिया परे हे, काकरो चिता लेसात हे, काकरो माटी देवा हे, पथरा लतका हे, हे नी? लुगरा कपड़ा सरी फेंका हे, मसान गड्ढा म बने थोरे रही भाई। अब जाके देखिस नी, पार्वती कथे, अई, हम बने जगह लेगही कहेन भोला, ते कहाँ नान दे, इही तो असली जगह हे वो। कइसे? हाँ, जीवन भर इहाँ आना कोनो पसंद करथे? नी करे, लेकिन एक दिन आना पड़ही, चाहे वो पापी होय, चाहे धर्मी होय। अब इहाँ मोर 24 घंटा निवास रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते मंदिर में जाबे, हाँ, जीवन भर पूजा कर मंदिर में, हे नी? अउ शमशान में एक रात पूजा कर दे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते जीवन भर मंदिर में शिव जी के पूजा कर, अउ एक रात शमशान में शिव जी के पूजा कर दे, महाकाल तुरंत प्रसन्न हो जाथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, त तो तांत्रिक मन सब उसने काम ल करत हे। कतक दिन ले मंदिर जाबो तेकर ले, चलो, मरन चाहे बाँचन, एक रात तो कम से कम। वो चिता जलत हे मसान गड्ढा में, अउ ऊँचे शिव जी के नाम जप दिस, शिव जी 24 घंटा निवास कहाँ हे? उही शमशान में। एकरे से तो ओला मुक्ति धाम कथे, अउ उही मुक्ति देवइया हे। संहार कर्ता कोन हे? शंकर जी, हे नी? तो शमशान में ओकर निवास हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। हे? लक्ष्मण बंजारे के ओर से 100 रुपया, अउ खाता खुलत हे वो, अउ वही धीरे धीरे आही गा, अउ सावन कइसे नइ हे, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक्ष्मण बंजारे भैया के ओर से द्रव्य दान अर्पण, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, घुच देबो, ओला टेंशन होगे हो, ओकर जगह में दूसरा बुकिंग आ गे। त गा, कइसे करबे? खाली रहिस रिजर्व, दूसरा करवा डारिस। ले बइठ जा दाई, बइठ, बइठ, कइसे करबे? सियानी माता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शिव जी कहे लगे, महाराज, तोर लाश अब्बड़ प्रिय हे का? हे नी, हम जियत आदमी ल प्रेम करथन, अउ ते मर जथस तेला प्रेम करथस, त तो भुंजा जथे तेकर राख ला तोर शरीर में चुपर देथस। शिव जी कहे लगे, देखो बेटा, लाश ह मोला प्रिय नइ हे, त काबर ओकर भभूति ल अपन अंग में लगाथस? कोनो मरथे तेला हमन छुआ मानथन, काकरो, हे नी, चिता लेसाय ते राख ला हमन छुअन नी, ओकर परिवार मन सब उठाही अउ गंगा जी में विसर्जन करही, तब वो पवित्रीकरण होथे। अब ते ह वो भुंजाय रथे ते राख ला अपन शरीर में चुपर लेथस महाराज, त तोर लाश प्रिय हे का? शिव जी कथे, लाश मोला प्रिय नइ हे, वो लाश काम करथे ते प्रिय हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त का काम करही, मरही ते का करही? कथे, मरत हे ती तो दुनिया में सब करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जियत जियत आदमी 100 झन ला राम राम नइ कहा सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जियत हे ते आदमी नी 100 झन ला राम का कही नी तो ओकर बात ला नइ माने। अउ वो आदमी मरन दे, 1000 आदमी ओकर पीछे में वो हल्लई छिचत जात रथे, राम नाम सत्य हे, सबके यही गत्य हे। शिव जी ओला देखथे, वाह रे, जियत रहे त 100 झन ला राम नइ कहाय, अब मर गे त तो मुर्दा म अतका पावर हे कि 1000 आदमी तोर पीछे में जात जात राम के नाम कहत हे। बेटा, तोर दाह संस्कार के होत ले राम के नाम कही, तोर ऊपर लई छितही, त वो मुर्दा अपवित्र हे, धुन पवित्र होगे। राम के नाम पवित्र करथे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे दादा, एक काम करो, डायरेक्ट आय वाला काम मत करो, एको झन उधार बइठारो, हे नी, कथा रुक जाथे दादा हो। हाँ, राम लखन यादव के ओर से 100 रुपया। हाँ, डायरेक्ट आय वाला नहीं हे, एको झन समिति वाला मन उधार बइठ जाव, डायरी में लिखो, समय देख के मोला दे जाव। नइ पढ़ों नइ कहंव गा, मोरे घाटा हो जाही। पढ़हूं, लेकिन समय देख देख के। अब वही ते डायरेक्ट आही, कोन जनी का बोलत हस, ये दे, गड़बड़ होगे नी। राम लखन यादव के ओर से, हे नी, उसने किहिस, वो आदो किहिस का। हाँ। 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। भूपेंद्र साहू, साउंड, देवकर, राखी, हाँ, से 51 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण। लेखराम साहू के ओर से 70 रुपये द्रव्य दान अर्पण होहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय होवय भैया तोर, जय होवय ना, दान के देवैया तोर, जय होवय ना। जय होवय भैया तोर, जय। में राम के नाम अभिषेक होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम नाम सत्य है, सबके यही गत्य है। वो मरत ले, यानी ओकर दाह संस्कार करत ले आदमी राम के नाम लेथे। एकरे सेती मोला लाश प्रिय है। जे जियत में आदमी काम नहीं कर सके, ते मरथे तब काम हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लाश प्रिय नहीं है, राम के नाम प्रिय है। एकरे सेती वो भुंजाय रथे ते लाश ल, के चिता ल घलो, है नी, भभूत ल मैं चुपर देथों। ए पावर है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। के में राम नाम भींगे हे, हाँ, अउ राम नाम के अभिषेक हो हे, ये भभूति मोर अंग में लग जाए। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कारण है शिव जी के भभूति चुपरे के, है नी? शिव जी भभूति रमाए हे, पार्वती नावन एवन नी नाने, अउ कैलाश में बइठ गे, आँखी मूंद के माला जाप करत हे। अइसने ये राम राम जपे के माला हे। हमर गुरु जी दे हे बेटा, राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे, भगवान के नाम। शिव जी आँखी मूंदे हे, माला जाप करे लग गे, पार्वती आहे ते देखिस घर कुरिया नहीं हे उहाँ, वो तो डोंगरी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहाड़ पर्वत में कहाँ घर कुरिया, एती देखी ते चटर्रा, एती देखी ते भतका, आई, इहाँ घर न कुरिया कहीं नहीं हे दई। अउ हम बड़े घर के बेटी, राजा घर के बेटी हे पार्वती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कइसे करां? न सास, न ससुर, न ननद, न डेढ़ सास, हवे त का बघवा, बइला अउ सांप। त बघवा संग गोठियाबे, समझ आही? हाँ कही त का समझबे ते? बइला हुमेले वाला हे बिचारा, हो भाई हो। अउ सांप ल ते कइसनो कर, वो खड़े होही, सो भाई सो, है नी, खड़े हो गे। आज नांग पंचमी, प्रेम से बोल नाग देव महाराज की जय। पार्वती ल बड़ा दुख हो गे, भोलेनाथ मोला प्रेम नी करत तब तो आँखी ल मूंद के बइठ गे। अब एक दिन दू दिन थोरे वो, कतक दिन बीत गे ददा। अजी 10 बरस, 10 बरस, अउ बीते यही भांति। बीते यही भांति। जान न जात, जान न जात, दिन अउ राती। दिन अउ राती। जान न जात, जान न जात, दिन अउ राती। दिन अउ राती। जान न जात, जान न जात, दिन अउ राती। दिन अउ राती। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। आँखी मूंद के बइठ गे, पार्वती ल नावन एवन नी नाने हे, अउ कतक दिन बीत गे ददा, माला जाप करत 10 साल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 10 साल ले आँखी मूंद के बइठ दी। हाँ, पार्वती घलो कसम खा हे महाराज, जब तक ते आँख नी खोलबे, महूँ जाबे नी करंव। पहिली बेटी माई मन ल समझा के भेजे माता मन, देख बेटी, जात हस तिहाँ मरे म निकलबे, जियत भाग के मत आबे। हमर लाज ल राख लेबे बेटी। माता मन समझाथे नी, मुड़ी ल डोलाव पथरा हो, तुमन ल नी समझाइस हे। अरे नावा बात हे केहे सही। प्रेम से बोल दुर्गा मैया की। कइसे? बेटी बिदा होथे तब महतारी मन समझाथे, देख बेटी, गरीब घर के बेटी अमीर घर जाथे, अमीर घर के बेटी गरीब घर आथे, अउ जइसे पति राखही तइसने समय ल बिताबे। हमर लाज ल राख लेबे रे, भाग के मत आबे बेटी, मरे म निकलबे फेर जियत भाग के मत आबे। पहिली इसने समझाए, आजो काल समझाथे, लेकिन आजकाल के समझाई अलग होगे। अच्छा बिदा होही तहन ओकर दई कही, देख रे, तोर सास ह कहीं कही त आधा रात के फोन लगाबे, हमन तोर पापा सन आबो न कथे। कइसे? तब बेटी के जीवन ल बनात हस ते बिगाड़त हस। वो फुंसी बात ल घलोक मइके म बताही, तब बेटी के जीवन चल सकथे? नी चल सके। एकरे सेती आजकल टूटा दान होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो हर बात ल मइके म बताए नी जाए, अउ हर बात ल मइके के ला ससुरे म नी बताए जाए। सब चीज ल सोच समझ के जीवन बिताना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती ल बड़ा दुख होगे, कब आँखी उघारय ते मैं जांव। त दू ठन चीज शिव जी म देख डारिस का, एक तो मुड़ी के माला पहिरे हे ददा, शंकर जी मुड़ी के माला। पार्वती कथे, अई संसार में एला गोंदा फूल के माला नी मिलिस या, जातिस ते धतुरा फूल ला पहिर लेतिस। ये का मुड़ी के माला हे? ये बेंदरा मुड़ी, कुकुर मुड़ी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ठन चीज अउ देखिस का, ओकर जटा में एक झन मई लोगन बइठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी के जटा में एक झन मई लोगन बइठे हे। कइसे? पार्वती शादी करके लाने हे, तेकर संग गोठियात नहीं, अउ घर वाला के तरवा में दूसरा मई लोगन चघ गे। ओला देखिस सही बे, तुमन सहू। अभी तुमन कथा सुने ला आए हो, अउ तुम्हर घर के ददा मन दूसरा माई लोगन ला मोटरसाइकिल में घुमाही, अउ ला देख डारबे त सहिबे का? अभी कइसे सीट ले कर दे, कइसे ओकर भादो उजार कर दे। मैं बइठार के ले कथों तोर जांगर नी चले, कते दुखहिल बइठार के लाने हस। अरे वो तो बहिनी वो कथा सुनाही, हम का जानन दई। फट शंका, जल्दी शंका होथे माता मन। कइसे? पार्वती सन 10 साल होगे, शिव जी गोठियात नहीं, नावा नेवन नी लाने हे, अउ जटा म दूसरा माई लोगन बइठ गे, ओला देखही सहिबे, तुमन सहू का? पार्वती करेजा म आगी बर गे ददा। पार्वती कथे, कब आंखी उघारे, तेला पूछंव, त जटा म बइठे ते माई लोगन कोन ए? भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। ओ भोले तेरी, सब हाथ ऊपर जोरदार, ताली बजा। हाँ, भजन सब ध्यान, कथा म रहय दाई हो, अंते ध्यान मत दव, है नी? एक तो मुश्किल से समय बने, हाँ, अभी रत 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 शुरू करही, ते कहाँ कथा अउ ते कहाँ हम कहाँ। कइसे? हाथ ऊपर, ओकर कृपा हे। हाँ, अउ दया करे हे त कम से कम, हाँ, ओकर सेवा कराव। सब ला ताली बजाना हे। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। सुंदर जटा म बइठे ते माई लोगन कोन ए ददा? जगत पावनी गंगा, पाप नाशनी गंगा, त्रिलोक वासनी गंगा। प्रेम से बोल गंगा मैया की जय। ये कब आंखी उघारे तेला पूछंव। शिव जी के एक दिन तपस्या टूट गे गा, अउ तपस्या से जागिस ना, तब पार्वती कहे लगे, भोलेनाथ, मोर मन में दू ठन संशय हे। वो कथे, का संशय पार्वती? तब कहे लगे, महाराज, है नी, ये जटा म बइठे ते माई लोगन कोन ए? अब अगुवाट तोर बुकिंग रहिस ते हमला शादी करके का लाने? यहाँ दे झगरा म तैयार होगे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कोन ए माई लोगन हा? शिव जी कथे, तोला संशय होथे वो पार्वती? कथे, वो संशय का बात हे, आंख के साथ दिखत हे ते। 10-10 साल होगे, आंखी कान मूंद के बइठ गे। अब तरवा म माई लोगन ला कोन ला बइठारे हे? कोन ए वो ह तेला बता। शिव जी कथे, त तिही पूछ ले न भई, कोन ए तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर करेजा म तो आगी बरत रहय ददा। कइसे? पार्वती कहे लगे, कस वो बहिनी, नारी के जीवन पति के चरण सेवा करना होथे। तोला बइठना के रिहिस हे, ते मोर मालिक के चरण कर बइठ जाते। त तरवा म बइठ के डिस्को डांस करत हस। कोन आते हे बोल? अइसे कहिस गा। अब माता मन झगरा होथे नहीं। हाँ, ते अब्बड़ ए। कोन आते हे बोल? अइसे कहिस तब कहे लगे, पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ, मैं पाप नाशनी गंगा हूँ, मैं त्रिलोक वासिनी गंगा हूँ। अउ घेरी बेरी ये गंगा वो गंगा किहिस नी। हाँ, पार्वती करेजा म तो आगी बरत रहय, ये गंगा वो गंगा कथस किहिस। वो तो, हाँ, झगरा ठन गे गा दोनों झन में। हाँ, मैं तोला चैलेंज देत हंव गंगा, मैं ऐसे गंगा प्रकट कर दूहूं कि दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। नानमुन बात हे, पार्वती अउ गंगा में झगरा शुरू होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं ऐसा गंगा प्रकट करहूं गंगा, त दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। दोनों में बात ठन गे गा। गंगा कथे फोकट के चैलेंज झन कर हो, हो किहिस। माता मन झगरा होथे तेला फोरथे, अउ तुही मन सको हमर पिराथे। छोकरा मन के दिन भर में एक घांव फूट गे तब बड़े, अउ दाई मन झगरा होही, 17 घांव झगरा होही, ते 17 घांव फूटथे। वो अंगरी घलोक जानथे, अब फूटना हे रे कही। वो तैयार रथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती अउ गंगा में बात ठन गे, शिव जी कथे हटाव न पार्वती, तोरे सेती तो हे, ओला मुड़ी में चढ़ाते नहीं, न झगरा होतिस नहीं। कइसे? एक ठन अउ संशय हे महाराज का, ये का मुड़ी के माला हे? संसार में हमर बेइज्जती कर दिन। ये पार्वती घर वाला काला जपथे दई, भूत ला जपथे, प्रेत ला जपथे। संसार में तोला गोंदा फूल के माला नहीं मिलिस वो? चाहतिस ते धतुरा फूल ला पहिर लेते। कइसे? का चीज के कमी हे तोला? दुनिया ला तिही देत हस महाराज। धन धन भोलेनाथ तुम्हारे, कौड़ी नहीं खजाने में, भक्तों को दे हीरा मोती, आपन बसत बिराने में। कहींच नहीं हे, कइसे ही दिखथे, लेकिन देने वाला उही हरे ददा। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। चाहते ते मणिक माला ल पहिर लेते महाराज। ये का मुड़ी हे? बेंदरा मुड़ी, कुकुर मुड़ी हे। शिव जी कथे जानना चाहती ही पार्वती, अउ जानबो कहिके पूछत हन महाराज। त सुन किहिस, कइसे? न त कुकुर मुड़ी हे, न बेंदरा मुड़ी, त काकर मुड़ी? कथे तोर मुड़ी हे। पार्वती कथे हमर मुड़ी त हमर में फिट हे। अउ कहाँ के मुड़ी? शिव जी कहे लगे, पार्वती, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जठरे पुनरपि शरणम। पार्वती, तू बार बार जन्म लिया करती है अउ बार बार मर जाया करती है। अउ जे बार ते मरथस, ते घां तोर मुड़ी ल गूंथ के मैं माला पहिरे, ये तोरे मुड़ी के माला हे। 1, 2, 3, 4 गन किहिस। पार्वती कथे, त मिहिच मरथंव, अउ मिहिच जनम धरथंव, अउ ते नी मरस, ते का पिए दू बूंद जिनगी वाला पोलियो ड्रॉप? शिव जी कहती, तू सत्य कहती पार्वती, मैं राम नाम के अमृत के पान करे हंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं राम नाम अमृत पान करे हंव, एकर सेती दुनिया मोर मरना नी हो, त ते मोला प्रेम नी करस प्रभु। अब प्रेम नी करस तब तो मोला मरही बना दे, प्रेम करते ते महू ला अमर बना देते। शिव जी कहे लगे, तुमने राम नाम का चाहना च नहीं किया। अब बिना मांगे कोई चीज ला कोनो ल थोरे दे देबे गा। कइसे? हे नी, मांगबे तब देबे। एमन अपन अपन घर वाला मन ला मोबाइल मांगे हे मन। अब तभी मन ला दे, बिचारी मन ला ले खींच के अहू कही। ये तो कैमरा चलत हे दाई हो, तुम्हरे मोबाइल में मैं पहिली डरवा दूं। हाँ, मोबाइल वोबाइल बंद कराओ, हे नी? वो झंझट ला जीवन भर पालन पोषण करत हन हमन। हाँ, ये सब ले दुनिया में गड़बड़ करत हे, का चीज करत हे? मोबाइल। हल्ला मत करो बाबू। दिखाओ गा समिति वाला मन, हल्ला मत करो, शांति से बैठो। एक तो कथा बड़ा मुश्किल से, हाँ, बनथे, बहुत दिन के बाद समय बनिस हे। हाँ, प्रदीप मिश्रा आ रहिस ते समय अउ फोन करत रहिन, दिन मान वो बोलही गा, रात के ते कुररबे कहे। मोला समय नहीं बनत रहिस हे। आज सावन में समय बने हे कम से कम, वहू एक दिन में। काली मोला रायगढ़ जाना हे, अभी राते रात कथा समाप्त करहूं अउ भागहूं। हाँ, उहां ले फेर हे नी मस्तुरिया, लक्ष्मण मस्तुरिया, हाँ, उही करा ओखर गढ़ हे, उहां शिव पुराण, हाँ, उहां शिव पुराण जाबो ते हे, हाँ, आखिरी पुन्नी तक शिव पुराण चलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ध्यान लगा कथा, हल्ला मत करो दादा हो। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। तब कान्हा my dear मस्ताना, टांग न डिस्को हे वो। अब डोकरी ढाकरी मन डिस्को ल बने कथे, कई खाऊ मन शुरू करत हे। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, my God दीवानों का दीवाना। कान्हा my dear मस्ताना। ओला बता दे, हाथ ला टांगे ल कहाथे कह दे। ए दारी छोड़ाथों मैं, ए दारी अउ नी भजबे त अंगरी बताहूं। नाम नी जानहूं त लुगरा कलर ला जानहूं। कइसे? हाथ ऊपर, सब ला ताली बजाहूं। हाँ। ओ, प्रदीप मिश्रा सही मत समझबे मोला, मैं अलकरहा आदमी हूँ। मैं तो छत्तीसगढ़िया, मोला का डर परे। वो आन प्रदेश ले आए बेचारा अपन कथा तक सीमित रथे। अब हमन तो तुम्हरे बीच के आदमी हन, अब हमर छत्तीसगढ़ में हमला का डर परे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ ऊपर जोरदार। एक काम करो न, बइठ जाव। तुमन ला देखहूं तहन एती खड़े हों। हाँ, गड़बड़ होही, बइठ के सुनाव ददा हो। हाँ, कथा श्रवण करत हो ते मन बइठ जाव। त बाई गौर दीवानों का दीवाना। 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 दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गौर दीवानों का दीवाना। बाई गौर दीवानों का दीवाना। ओ बाई गौर दीवानों का दीवाना। बाई गौर दीवानों का दीवाना। हाथ ऊपर जोरदार अइसे। लइका धरे ते मन नी टांगत। काबर अइसे टांगही त ओकर लइका उलन जही बिचारी। ओकरो बर बतात हन, हाँ, आघू म बइठे तेला थोभत रहिसे। वहू बने कही, बने भगा भग दे बहिनी, गरमाथे कही। त बाई गौर दीवानों का दीवाना। बाई गौर दीवानों का दीवाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तो ये बात हे, पार्वती कहे लगे भोलेनाथ, हाँ, मोला अमर बना देते हो। शिव जी कथे, पार्वती, तुमने राम नाम का चाहनाच नहीं किया, है नी? अब भजने नहीं करबे, थोरे तरबे। अब तो कहत हंव प्रभु, अब तो मोला कथा सुना दे। तब रामचरित मानस ला, हाँ, शिव जी रखे, रचि महि निज मानस राखा। एला अपन हृदय में रचना करके राखे रहिस शिव जी। ते रामचरित मानस ला देवइया कोन हे वो हमन ला? कोन दिस हे? रमेश्वरी हे? मार गारी खवाहू का? पार्वती मैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती नी कहितिस त शिव जी बोलतिस नहीं, अउ नी बोलतिस त हमन पातेन, हमन नी पातेन त कलयुग में कइसे तरतेन? कलयुग तरन उपाय न कोई, अउ राम भजन रामायण दोई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कलयुग में ये राम कथा, अउ ये रामायण ह कोन हे? भगवान राम हे। हाँ, सत शरीर हे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की। वो धनुष बाण धर के आही, कन्हैया बांसुरी धर के आही, अउ शिव जी त्रिशूल धर के खड़े होही कबे ना। अब अइसन नहीं, ये वेद पुराण ह भगवान के शरीर, एकर दर्शन होगे, तहन भगवान के दर्शन होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कलयुग में ही उपाय तरे के ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो तीर्थ यात्रा जात हन, कतको हवन पूजा करत हन, यज्ञ हवन करत हन, लेकिन ओमे कथा करवात हन। कथा काबर करवात हन? उही म तरना हे हमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात, पार्वती मैया तब अमर होइस हे, है नी? नहीं तो ओकरो काठी पर जात रहिस। तो राम के नाम ल लेथे ते अमर होथे, अउ राम के नाम ल भुलाथे त समझ के ओकर जीवन, है नी, अब्बड़ दुख आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी अउ पार्वती दोनों कैलाश में बइठे हे, निवास हे, है नी? अब एती एक राक्षस होगे, ओकर नाम का हे? घंटाकर्ण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी परम भगत हे, अतक तपस्या करिस गा। शिव जी बड़ा दयालु हे, वरदान दे दिस, जोन मांगत हस तेला ले ले रे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, तेरे मंदिर दीप जलते हैं, तेरे मंदिर में दीप जलते हैं, तेरे मंदिर में दीप जलते हैं, तेरे मंदिर में दीप जलते हैं। मनोकामना, मनोकामना पूरी होती है, तेरे मंदिर में दीप जलते हैं। तेरे मंदिर में दीप जलते हैं। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। वो घंटाकर्ण नाम के राक्षस रहे ना, ते आराधना करत हे। शिव जी के, शिव जी प्रकट होगे, मांग वरदान बेटा, सो मांग सो वर दूं। एक काम कर महाराज, कइसे? मोला अमर बना दे, अमर। शिव जी कथे, देख रे, दुनिया में मिही अमर हों, तहां सब मर जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे सेती मोला अमरनाथ कथे, हे नी? अब ते कहां अमर होबे, मृत्यु लोक में जनम ले हस बेटा। अब जे जीव जनम लेथे, ओला मरना पड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मिही शुरू हों, अउ मिही अंत हों, अउ मोर ओ पार अउ कोनो अमर नइ होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूसरा वरदान मांग, त एक वरदान दे, कइसे? एक वरदान दे महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का वरदान देंव? अमर तो नइ बना सकों कहत हस, हे नी? त एरे गेरे मारे घलोक मत सके मोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अलवा जलवा झन मार सके। हाँ, त एक काम कर, उसने वरदान चाहत हस ना, त सूर्य देवता के आराधना कर ले किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे ले, तोर मनोइच्छा पूर्ण हो जाही, सूर्य के आराधना कर। वो सूर्य देवता के आराधना करिस गा, शिव जी प्रसन्न होगे त वो सूर्य देवता प्रसन्न नइ होही? मांग वरदान बेटा कथे, शंकर जी केहे हे बाबा तोर उपास रहे बर, अउ ओकरे प्रेशर में आय हों मैं, हे नी? मैं तो शिव जी के पूजा करत रहेंव, लेकिन तोर उपासना करे ल केहे हे, अब वरदान ल ते दे, कइसे? मैं मरों झन। तब ते तोला त मरना हे, शिव जी नइ दे सकिस, तेला मैं कइसे दूं? त एक काम कर, कइसे? हे नी? 100 ठन कवच दे मोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 100 कवच दे दे। हाँ, कवच अउ कुंडल। अउ कवच ला, 100-100 ठन कवच हे। अउ कवच ह टूटही त मैं मरहूं, त 100-100 ठन कवच ला कोन टोरे सकही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सूर्य देवता कथे, एवमस्तु तथास्तु, जा। 100 ठन कवच दिस ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कवच अउ कुंडल, कवच मतलब वो ब्रह्मास्त्र काम नइ करे, अतक पावर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जा मोर आशीर्वाद हे कहि दिस। अब वरदान तो पा गे, मोला मारे ल कोनो नइ सके, त दुश्मन कोन ला बना लिस? वो विष्णु जी ल दुश्मन माने। हाँ, ये देवता मन ला मंद पिया दिस, अउ देवता मन ला अमृत पियाइस रे, राक्षस मन ला मंद पिया दिस, त इही हमर दुश्मन हे, हे नी? आज अमृत ला हमन ला पिया देतिस, त हमरो ददा बबा मन कार मरतिन। यहाँ, हे नी? कर्म ल जइसे करबे, तइसने फल मिलही का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब विष्णु जी के नाम ल सुने नहीं, जे विष्णु जी के नाम ले, त ओला गोंद दे, मार दे, हत्या कर दे, मंदिर देवाला ल भसका दे, ओकर नाम सुनना पसंद नइ करिस, त हा बड़ बड़ घंटा ल अपन कान में बांधे रहय। हाँ, विष्णु जी के नाम मत आय, ठनान ले बाजे रेंगे त, एकरे सेती ओकर नाम घंटा कर्ण हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के परम भगत हे अउ विष्णु जी के दुश्मन बन गे। देख, त शिव भक्ति घलोक सफल थोरे होही। मैं पहिली बताएंव, जे राम के अनुसरण करत हे, त शिव जी के पूजा करना पड़ही, अउ शिव जी के पूजा करत हे, त राम के पूजा करना पड़ही, अउ दोनों पूजा करबे, तब शिव भक्ति अउ राम भक्ति सफल हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दूसरे के संपूरक। विष्णु जी के दुश्मन बन गे, हे नी? अउ शिव जी के परम भगत हो गे दादा। तगा, हे नी? बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। कांवर कांधे धर के बना तू शिव नाम का जोगी। मन में रख भरोसा तुझ पे शिव की करुणा होगी। शिव की करुणा होगी, शिव की करुणा होगी। कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी। कांवर साधना है न्यारी, बहुत प्यारी, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। सुंदर घंटाकर्ण शिव भक्ति में लीन हे। हाँ, लेकिन अत्याचारी राक्षस हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की। 100 कवच कुंडल पाइस नहीं त देवलोक में आक्रमण कर दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ देवलोक में आक्रमण करिस त देवता मन सब नृत्य गान देखत हे। ई तो बात पद ल पाथे नहीं त आदमी मद में हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन के राजा इंद्र हे, कइसे? अउ सब देवता मन ल इंद्रासन दे दिस, भगवान अमृत पिया दिस, तब तो भगवान के नाम जाप करतिस गा। तो भगवान के नाम जाप ल भुला गे, अउ अप्सरा मन के नृत्य देखत हे, उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, ये देवलोक के डांसर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काम देवता रति, ये मन सब, हाँ, उहाँ के नृत्य करइया हे, नृत्य चलत हे, देवता मन देखत हे दादा। तब नृत्य चलत रहे, गान चलत हे। नाचे मन मोरा मगन शिव राधे जी। नाचे मन मोरा मगन शिव राधे जी। बदरा घिरी आई, बदरा घिरी आई, मौसम भीगी भीगी। नाचे मन मोरा मगन शिव राधे जी। नाचे मन मोरा मगन शिव राधे जी। साधिनी ननाधिनी नृत्य चलत रहा। हाँ, एक झन डांसर नाचिस त ओला मोंजरा दिस, दूसरा डांसर आगे, "तिहीच थोरे मोंजरा पाबे दुखही, हमन नी पाबो," कहे। वो दूसरा डांसर आगे, वो गप गप ले तोप डारिस दादा। अइसे ये माता मन के मर्यादा, एकरे सेती आप मन ला देवी कथे, देवी। हमन ला नी कहे देवा मेवा कहे। माता मन ला कथे का देवा? माताच मन ला कही देवी। गली में जात हस, मुड़ ढांक, पानी जात हस, मुड़ ढांक, भात साग परोसत हस, मुड़ ढांक, तीजा जात हस ते मुड़ ढांक। ये दे, त आजकल कहाँ पाबे, नावा नेवा निनाथे ते ढांके रथे गड़ा, बिजली खंभा म झपा जाए। अतक नावा नेवा निना, आठे दिन होही तहन अतका, ककनी टंगात हे भाई, 15 दिन होही तहन अतका, एक झन लोग लइका होही तहन, कोई मतलब नहीं। नी बने दादा, जियत मरत ले तोपना हे। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहि दिस। दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री। मुड़ कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गाँव गाँव लेदरी लेदरी। तुमन ला नी कहा दाई हो, नी आहे तेला कहा। अतकीच आदमी थोरे हे गा, कोड़िया म अउ हे। कई झन आएच नहीं, अचन नहीं आ। कुड़ेरा वाला आथे ते, मैं नी जांव बहिनी, खाथों तहन सुतथों रे। आओ। वो सुतेच बर जनम धरे दुखही। अरे एको कनी त आ जा कथा में, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जम्मो देवता नाचत रहे, घंटाकर्ण आक्रमण कर दिस गा। गजब पिटाई पीटिस देवता मन ला दादा। देवता मन कथे, "कोन यार?" कथे, "एक घंटा वाला हे दादा।" हे नी, एकर कान मन में घंटा बंधा हे। अब विष्णु जी के परम दुश्मन हे। हाँ, एला 100 ठन कवच कुंडल मिले हे। हे नी, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एला मारे नी सकन हमन। इंद्रासन ला छोड़ दीन, गद्दी में बइठ के घंटाकर्ण, अउ देवता मन सब त्राही त्राही होत होत ब्रह्मा के दरबार पहुंचे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सरस्वती मैया बीना बजात हे, ब्रह्मा जी वेद के पाठन करत रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही कर पहुंचे लग गे देवता मन, त्राहि माम प्रभु। कथे, "का होगे जी, का बतान, कइसे?" "अइसे, अइसे, अइसे, अउ अइसे, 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 तहन अइसे, अइसे, अइसे।" वो तो मारत हे गा। कथे, "कोन हे?" "वो घंटा वाला।" वो घंटाकर्ण राक्षस अमर होगे महाराज। सूर्य देवता से 100 ठन कवच कुंडल पाय। अउ ओला कोन मार सकही? इंद्रासन ला हमन छोड़ देन, अउ डर के मारे तोर करा आएन, कोई तो उपाय बताओ। कथे, "एक काम करो, चलो विष्णु जी कर जाबो न।" हाँ, त चल न गा तहू। कथे, "मैं नी जांव, अब्बड़ अकन लोग लइका बनाए का डर हे ते।" हाँ, काकर 10 महीना पूरही हम थोरे जानत हन, बनाए रहिबो तब भेजबो। ये जतका बइठे हन तेन ब्रह्मा बनाए, चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा, तोर दाई के पेट में आही कही, दाई के पेट में आथे, हई? धुन ददा के पेट में आय, कोड़िया में। ओकर ददा नी बांचे, मरिच जही वो। माता मन ला जगत जननी कही, छोकरा ल थोरे जगत जनना कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आज तक एके झन पुरुष गर्भवती हो। भागवत कथा के प्रसंग में, है नी, राम मन के पुरखा युवनाश्व राजा, उला युवरनाथ कथे, दशरथ मन के पुरखा हे। अउ पहिली पुत्र पाए बर जग हवन करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कलयुग में त अब्बड़ कृपा, भगवान के कथा सुन, भगवान के मंदिर देवाला जा, ओतकी में दया होगे, लोग लइका आ जात। अउ पहिली जग हवन करे, एक झन रानी ल कोन कहे, कई झन रानी बर बिहाव करे, तब ले लोग लइका नइ आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी, राजा जग करिस गा, अउ जग करत रहय युवरनाथ राजा ना, हाँ, रात के जग, हाँ, समापन होइस तब उही कर जग स्थल में राजा सूत गे। गुरुजी पलंग लगे हे तेमे सूते हे, रानी अपन महल चल दिस सूते बर। आधा रात के जग नारायण प्रकट हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लोटा म चरू म पानी धरे हे अउ प्रकट होइस तब गुरुजी उठ गे, वशिष्ठ महाराज, प्रणाम यज्ञ देव, कथे खुश रहो। ए ले, ए लोटा के जल ला रानी ल पिया देबे, अउ पियाबे तहन गर्भवती हो जाही, पुत्रवती होही। हव महाराज किहिस। अउ पानी ल दिस तब आधा रात के थोरे जागत रही भाई, है नी? यज्ञ देवता अंतर ध्यान हो गे, वो कलश में पानी रहय तेला राख दिस, पतरी ल तोप दिस, उही कर राजा सूते रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन ला रात के पानी पिए के आदत रथे, है नी? पलंग खाल्हे खटिया करा पानी राख देबे वो कथे। आँखी मुंदाच रही, एती पलंग ले टमाटुम राख पी डारही, सूत जाथे। उसने राजा घलो का दा, आँखी मुंदाच मुंदाच टमड़ी ददा ओहा, उही पानी पा गे, ओला पी दिस। कइसे? अउ पी दिस अउ सूत गे। बिहनिया उठिस अउ नहाय ल चल दिस। रानी राजा पूजा करे बर दोनों झन आइन। हाँ, तब गुरुजी वशिष्ठ कथे, साधु, कथे, काय महाराज? ओ लोटा म जल हे, ते रानी ल दे दे, ओला पीही तहन गर्भवती हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जाके साधु देखथे त ओमे पानी नइ हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एमे नइ हे पानी। कथे, अरे जग नारायण दे हे, कइसे नइ हे? अब ये देख ले महाराज, उल्टा दिस ओहा गा, नइ हे तब काला पाही। क्रोध हो गे वशिष्ठ महाराज, अरे ये पात्र के जल कोन, हाँ, नष्ट करे, बोलो। राजा उस निंदा में सुरता आय लग गे गा, सुत निंदा में ही पी डारेंव काते महाराज। हाँ, गुरुजी कथे, हाँ, रानी पिए रहिते ते गर्भवती हो रहिते, अउ ते पी दे, जा गर्भवती हो जा कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा कथे, उसने कइसे होही महाराज? दुनिया म माता मन गर्भ हे नी, बालक जनथे, अउ पुरुष हा, अरे जे दवाई खाही तेला असर होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब कोई प्रकार के कैंसिल कर दे कथे, कैंसिल नइ होय, त कइसे होही? 9 महीना पूरही तब बलाबे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु चल दिस जग समापन करके, समय बीते लग गे। 1 महीना गर्भ होइस नहीं त राजा गर्भ बढ़े लग गे गा। 1 महीना, 2 महीना, आई, ये कइसे दा? राजा गर्भवती हो गे, है नी? अब 2 महीना तक बंगाली होइस गइस न, नापक बंगाली। अब 3 महीना होही, थोरे होही, बंगाली थोरे बाढ़ही भाई, पेट बाढ़त। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोरा नारा दिखे लगे राजा, अउ गली में रेंगे राजा न त गाँव के मन कहाय आई, राजा जग करिस ते फायदा करिस बहिनी कहा, वो का फायदा करे तेला वो जाने बिचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा राजा ल बड़ा दुखौल हो गे, हे भगवान, ये का दुख ल धरा दे। तब है नी, गुनौल हो गे रे, गुनेल बढ़ गे ना। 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 गुनौल हो गे ना। गुनौल होही जी, तोला जन जन के सुनौल होही। गुनौल होही जी, तोला जन जन के सुनौल होही। लइकापना ला गंवा डारे खेल में। लइकापना ला गंवा डारे खेल में। जवानी जर गे जी काम के डबका तेल में। जवानी जर गे जी काम के डबका तेल में। लइकापना ला गंवा डारे खेल में। लइकापना ला गंवा डारे खेल में। जवानी जर गे जी काम के डबका तेल में। सुडौल होही जी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये सुंदर ब्रह्मा जी कर पहुंचे लगे कोन मन? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन, देवता मन ल कथे, तुमन विष्णु जी कर जाव, उही उपाय ल बताही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो जम्मो देवता भगवान नारायण के दरबार चले लग गे। क्षीर सागर में, क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर विष्णु जी के दरबार चले लग गे, सब्बो देवता पहुंचे लग गे। शेष नारायण में शयन करे भगवान नारायण, हजार मुड़ी के सांप। एती देख ना वो, हम सांप निकले हे, अंते ल देखथस। हजार मुड़ी के सांप, कइसे? हजार मुड़ी के सांप पे भगवान शयन करे। कई झन विष्णु जी ल मजाक करथे, वाह, वाह, विष्णु जी तो ठंडा ठंडा में सुते रहिस बहिनी, सांप में सुतही तेकर नींद परही। चल तो पीपीटी में सुत के बता ते। मरहा सांप सन हमन नी सुत सकन। हजार मुड़ी के सांप में सुतबे, कइसे? कइसे? नी सुते, देवी देवता मन अइसे देखतेच रथे। अभी गजानंद ही, हे नी? गणेश ही 11 दिन बर ओला देखबे, ओइसे करे। 9 दिन बर दुर्गा माता आथे, जे देवता ल देख, वो लिप लाप करथे का? अइसे देखतेच रहे, जतको जुवान जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ला मुंद दिस नहीं त दुनिया में कोनो नहीं बांचन देता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पलक झपकते परलय अउ पलक उठाते सृजन, ये देवता मन में पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान नारायण शयन करे हे, लक्ष्मी माता चरण दबात हे। नारी बर एके ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। नारी के, हाँ, चरण सेवा करे के धर्म हे, पति देवता हे। एक ही धरम अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। मैं पहिली बताए हंव, कथा शुरू करे हंव, ततकी जुवान केहे हंव, आए हो त पति का आज्ञा होहे तब आए हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोई काम करत हो ना, व्रत पूजा घलोक करत हस, त पति का आज्ञा के अनुसरण कर। पति धार्मिक हे, हाँ, त वो आज्ञा दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कौशल्यादि नारी प्रिया अउ सब आचरण पुनीत। कौशल्या दशरथ के अनुकूल रहिस हे, एकर सेती ओकर घर राम के पदार्पण होइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त आजकल तो बड़ विचित्र हे, जइसने पति हे तइसने पत्नी नहीं हे, जइसने पत्नी हे तइसने पति नहीं हे। कइसे? हाँ, पत्नी बने धार्मिक हे त पति अजरहा हे। जे दिन उपास रही, ते दिन पी कही अजरहा। तुमन ल नी कहंव दादा, वो हमर गांव डहर कहत हंव जी, तुमन तो सब उपास रथो गा। कइसे? काकरो घर पति बने हे, हे नी, त पत्नी खबड़ी हे। आज उपास रबो, नांग पंचमी कथे, रे रा, मरत रह, हमन पोजबो नी। कइसे? कई किसम विपरीत हे ना, बिरले बिरले घर बने हे दादा, पति अउ पत्नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? त दोनों में सुमति हो, अउ सुमति रथे तेकरे घर में लक्ष्मी के निवास होथे। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, अउ तहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुमति राखव घर में, कम से कम, अरे, हफ्ता में एको दिन ल बने मान, हे नी? कोनो ला मना नी कर सकन गा, हे नी? हाँ। ले बने, बने गोठिया। त्रिशा निर्मलकर रायपुर से, ले अउ आबे भांची जा। आओ, अच्छा करत हे बिचारी, आ हे ते। हाँ, भगवान के चरण कमल में, ग्राम नंदनी खुंदनी, हाँ, से भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे और गणेश पक्ष बर। हव ददा, फोन में सब बात करहूँ, अभी इहाँ नहीं बने, सब डायरी देखना पड़थे। अभी तो 25-26 के बुकिंग चलत हे। हाँ, अप्रैल तक बुक हो गए हे न अभी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भागवत कथा, राम कथा, शिव पुराण, अइसे सब बुकिंग हे, हे नहीं? तो समय देख के बनाबो। अब हमर तो जनमे होहे कथा बोले बर। अरे, ये साल नहीं मिलही, दूसरा साल मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अजय राठौर अहिवारा से 100 रुपये द्रव्य दान, लखन, हाँ, पाल नंदनी से 20 रुपया, कृष्णा गोस्वामी, हाँ, 101 रुपया, गणेशु यादव कोड़िया से 50 रुपया, तेजस्विनी वर्मा 50 रुपया, लक्ष्मी वर्मा 50 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। तीजू राम यादव कोड़िया से 100 रुपया, हरीश कुमार साहू 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। तो पति और पत्नी में सुमति होना चाहिए, हे नी? लक्ष्मी मैया विष्णु जी के चरण सेवा करत हे। एक ही धर्म अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति के चरण कमल सेवा करथे, ओला सती नारी कथे। गोड़ हाथ लगड़े कराओ कहा ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नी लगड़े। ले निया लगड़ कथे, तोरे छपिरात हे। हमन मरत रहन दिन भर कमात धमात, वो रात भर नी लगड़ाय गा, ले भई गे आराम कर कर। पहिली पति ल भोजन दो, एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कही। बिहान दिन ना कतका कन दे दे, अउ जादा देबे त बचाबे करही। अउ पति जूठा प्रसादी बचा दी, उही महाप्रसाद हे। पति जूठा प्रसादी, उमे हेर अउ खा। हव, अउ जे नारी पति जूठा प्रसादी में भोजन पात हे, वो सौभाग्यवती रथे, ये पावर हे। बने पति के भई, देवता पति, तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा प्रसादी। कइसे? अब मन म उहाँ पी के लार माल टपका हे, ओला थोरे खाबे, वो त जरहा पति हो। कइसे? अब कुंएरा वाला कही दई, त मंदहा के थोरे केहूं बबा। बने पति, देवता पति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आजकल तो अइसे समय हे, काकरो जूठा ल कोनो ल खाना च नहीं। अब ते कोरोना मरत हे, त ओला थोरे मारबे, वो तो छीना पाप हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो पति के चरण सेवा करे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? ओतकी जुवार सब देवता मन पहुंचे लग गे भगवान नारायण करा। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। लक्ष्मी नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। कई झन कथा से कोई मतलब नहीं हो, जतका जुवार ले आ हे। हाँ, वो समझ गे, मोला कहाथे कहिके, वो अब्बड़ जुवार के उसने कर। ताली ल बजाओ, आओ, अउ उसने मत करो। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर। भगवान नारायण कर पहुंचिन ना, तब सबो देवता प्रणाम करे लगे, "प्रणाम प्रभु।" कथे, "आओ, आओ, सब देवता कइसे आत हव जी?" कथे, "आप तो सब ल जानने वाला हो महाराज, भूत भविष्य वर्तमान सब ल जानत हव, हे नी? घंटाकर्ण राक्षस अतका प्रतापी होगे, त्रिलोक में कोनो ल मारे नहीं सकत। आज इंद्रासन ला, हाँ, खाली करवा दी, हमन ला दुर्गति बना दिस महाराज।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कोई तो उपाय कराओ। विष्णु जी कथे, "देखो भैया, वो तपस्या करे अउ तपस्या करके अइसे वरदान पा हे, त हमन तीनों देवता नहीं मारे सकन ओला।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ तीनों देवता में ब्रह्मा के तो नावे ल काट दे, काबर? वो तो एको झन ल नहीं मारे हे आज ले। वो जनम देवइया बेचारा, अउ जनम देवइया थोरे मारही, त मारने वाला केवल शंकर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो संहार करता है, मैं पालन करता हूँ, हे नी? अउ तीनों देवता में शिव जी के आराधना करे हे, अउ ओकरे अनुसार वो सूर्य देवता से 100 ठन कवच अउ कुंडल पाए। अब कइसे करन? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बोला, महूं नहीं मार सकंव, त कोई तो उपाय बताओ महाराज, कृपा कर देतव, हे नी? ये रूप में नहीं मार सकंव, त दूसरा रूप में त मारहूं। कथे, ले ठीक हे भाई, ओकर बर विचार नहीं, अभी फाइनल कराओ कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी कथे, त इहां मोला नहीं बने, हाँ, इहां मोला छोड़े लागही तब बनही, मोला आत्मचिंतन करना पड़ही। ये राक्षस ल कोन ढंग से मारना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर बर एकांत जगह चाहिए। क्षीर सागर में कई ठन समस्या ले कोनो न कोनो आते रथे, हे नी? इहां पालन करे के जिम्मेदारी। त ये ड्यूटी ल कोन ला देंव? कथे, लक्ष्मी माता ल दे दे भगवान। अब ते फ्री हो जा, अब फ्री होबे तब चिंतन करबे नी, त कहाँ जाना पड़ही, हे नी? तब पहुंचे लगे उही कैलाश के खंड में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उत्तर दिशा में, हाँ, पहुंचे लगे कोन निर्जन स्थान हे, जे जगह में एकांत हो, मोला आत्मचिंतन करना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पहुंची त कोन जगह शांति हे, जे जगह शिव जी अउ पार्वती के निवास हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? अरे शंकर भोला, शंकर भोला, निवास किए भैया, निवास किए भैया। उत्तराखंड में, उत्तराखंड में पार्वती मैया, पार्वती मैया। उत्तराखंड में, उत्तराखंड में पार्वती मैया, पार्वती मैया। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। हर दिल में वो बसे हैं, हर दिल में वो बसे हैं, उसे प्रेम से पुकारो। पाए हो मानव जिंदगी, राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी, राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी, तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी, तो राम नाम गा लो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो सुंदर देखी तो शिव जी अउ पार्वती के निवास हे उहां ददा। कइसे? कुटिया बने हे, शिव जी अउ पार्वती बइठे हे, एकांत, कोई प्रकार के हल्ला न गुल्ला न अलवा जलवा जाए नहीं सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चारों तरफ बरफ बरफ जी। हाँ, अतका सुंदर वातावरण हे। शिव जी ऊंचे ध्यान मग्न रथे। अब मोला आत्मचिंतन करना हे, त कइसे मांगव ये जगह ला? ये तो शिव जी अउ पार्वती के जगह हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब विष्णु जी लीला रचिस, अइसने मांगहूं त नी बने, हे नी? त नानचन लइका बन गे, वो गेदा लइका ददा, नानचन छोटे से लइका। अउ लइका बन के नदी किनारे में अतका जोर से रोइस ओहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भगवान के रुदन हे ददा, रोए लग गे नी, त तीन लोक 14 भुवन में आवाज गूंजे लगे, काकर लइका हे ये रोवत? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ अतका करुण स्वर में रोइस हे विष्णु जी महाराज, बालक बने हे बालक। ध्यान लगा कथा सुनो, ये टीवी में भी नहीं दे, भोरहा मत रह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका बन गे विष्णु जी, अउ अतका करुण स्वर से रोए लग गे, तो पार्वती कान में आवाज पहुंचे लग गे, महाराज, ये काकर लइका हे, अब्बड़ रुदन करत हे, एकर माता पिता ल धिक्कार हे, जे अतका रोवत हे, तेल नहीं देखत। शिव जी समझ गे, बस, ये लीला हे भगवान के। शिव जी कथे, "त तोला का करना हे, ओकर दाई ददा लेगही, हे नी? पान वान टोरे ला होही बिचारी।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे ओकर लइका हे, जेकर लइका हे, ते लेग जाही, ते चुपे रहे रह। त माँ के ममता हे ना, पार्वती दौड़ के कैलाश ले उतर गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, माँ तोर ममता जग मा हे महान वो, ओ, कइसे करों मैं दाई तोर बखान। माँ तोर ममता जग मा हे महान वो, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। हो, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। कइसे करों मैं दाई तोर बखान वो। तोर बखान वो। कइसे करंव मैं दाई तोरे बखान वो। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। लइका अतक करुण स्वर में रोथे, पार्वती उतर गे डोंगरी ले ददा। अब देखिस ते लइका, आई, अतक ठंडा में, अब ये नदी किनारे में लइका रोवत हे, धिक्कार हे एकर माता पिता ल। टाप ले ओ लइका ल धरिस, अउ लइका ल धर के फेर चघ गे ददा डोंगरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका जइसे माता गोद पइस ना, तहन चुप हो गे ददा। माँ ममता म पावर हे, वो कतको लइका रोत रहय, माता गोद में आथे नी, तो लइका शांत हो जाथे। वो तो जगत जननी माता हे, हे नी? टाप ले लइका ल धरिस हे, लइका ल धरिस त लइका चुप हो गे। ये लइका चुप हो गे दई। माँ के ममता अतका, हे नी? विभोर हो गे। विष्णु जी लइका बने हे, तहू मोहा गे ओकर ममता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं लीला करत हों, कहि ज्ञान नइ हे, न पार्वती ल ज्ञान नइ हे, विष्णु जी ये कहि। लइका वो पुत्र समझत हे, वो महतारी समझत हे। अब एक दूसरे वात्सल्य में, हाँ, विभोर हो गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, हे नी? तोर पाए खेलाए लइका ओ दाई वो, मोला गोदी में खेला लेबे माँ। मोरे तोरे जनमाए लइका ओ दाई वो, मोला कोरा में खेला लेबे माँ। तोरे पाए पोटारे लइका ओ दाई वो, मोला गोदी में खेला। सबला ताली बजाना हे। अरे अपन अपन महतारी बर तो गा सकथो। सबो झन ला अपन गोद में खेलइस नहीं दई हा। मुड़ी ल डोलाओ। कइसे? माता के सेवा हे दाई, सब ला ताली बजाना हे। तोर पाए खेलाए लइका ओ दाई वो, मोला गोदी में खेला लेबे माँ। मैं तोर जनमाए लइका ओ दाई वो, मोला कोरा में खेला लेबे माँ। तोर पाए पोटारे लइका ओ दाई वो, मोला गोदी में खेला लेबे माँ। मैं तोर जनमाए लइका ओ दाई वो, मोला कोरा में खेला लेबे माँ। मोला गोदी में खेला लेबे वो, भवानी मोला कोरा में खेला लेबे वो, दयालु मोला गोदी में खेला लेबे माँ। मोला गोदी में खेला लेबे वो, भवानी मोला कोरा में खेला लेबे वो, दयालु मोला गोदी में खेला लेबे माँ। तोर पाए पोटारे लइका ओ दाई वो, मोला गोदी में खेला लेबे माँ। मैं तोर जनमाए लइका ओ दाई वो, मोला गोदी में खेला लेबे माँ। तोर पाए पोटारे लइका ओ दाई वो, मोला गोदी में खेला लेबे माँ। मैं तोर जनमाए लइका ओ दाई वो, मोला कोरा में खेला लेबे माँ। सुंदर पार्वती मैया ओला गोदी में खेला हे, जइसे लइका गोद में आइस नहीं, हाँ, सुत गे गा लइका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका शिव जी देखिस अउ समझ गे, हाँ, ओकर कर लीला वीला नहीं चले ददा, सब ला तो जानने वाला। वो आँखी मूंदे हे कहि झन कबे, वो मूंदे ते सब ला देखत रहथे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। पार्वती भैया, हे नी, भले ममता में विभोर हो गे, लेकिन शिव जी समझ गे विष्णु जी के लीला हे। धन्य हे प्रभु, आज जगत के पालन करता ते लइका बन के आय हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती ल कथे, "जावो, सुता दे लइका ल।" सुत गे। जाके पार्वती ओला शयन करवा दिस कुटिया में, अउ निकलिन अउ शिव जी दोनों झन बइठे, "आई काकर लइका हे?" हे नी, ये रोवत रहिसे, अउ नाने गोद में पाए तो सुत गे महाराज। शिव जी जानत हे, लइका नहीं होय, दुनिया के ददा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दोनों झन गोठियात हे, अउ लइका उठ गिस होही, वो जाके देखबे किहिस नी, त खोल के देखथे तो कुटिया में हम मंत्र जाप करत हे विष्णु जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हरि ओम नमः शिवाय, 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 हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, शरण में तेरी, रखना आज सहाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। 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 प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। सुंदर। शिव जी जाके जइसे खोलिन दरवाजा, माता पार्वती सन में नी, तो विष्णु जी प्रकट हे। हाँ, मंत्र जाप करत हे, हाथ जोड़ के खड़े होगे शिव जी भोलेनाथ, हे नी? प्रभु बालक के रूप में आगे, हे नी? का कारण अइसन लीला करे के? कहे लग गे, हे नी? आप मन जगत के माता पिता हो, अब मोला आत्मचिंतन करना हे, साधन करना हे महाराज। अब ये जग ल कइसे एकाएक मांगव? एकरे सेती मैं आपके पुत्र बन के आ गेंव। अब मैं इहाँ आसन, हाँ, लगाना चाहत हूँ किहिस नी। पार्वती कथे, प्रभु, इला इसने कहि देतेव, अब इसने कतेव तोर ममता थोरे मिलतिस माँ। अब माँ किहिस नी, पार्वती कथे, प्रभु, चल वो हमर डेरा डंडा ल उसालन किहिस। शिव जी अउ पार्वती वो जगह ल छोड़ दीन, अउ वो जगह ल छोड़ के दूसरा डोंगरी में चल दीन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले महाराज, ये स्थान आप ला पसंद हे, त आपे इहाँ योग साधन करा, हे नी? अब वो तपस्या करत हे गा, बर्फ के जगह हे। हाँ, जब बर्फ बरसे लग गे, तब विष्णु जी बर्फ म तोपात रहा। लक्ष्मी मैया देखे लग गे, नारद, कहाँ गे प्रभु, अतका दिन हो गे, वो नी आय, वो तपस्या करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहाँ? वहाँ कैलाश पर्वत हे तिहाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी के स्थान हे तिहाँ जाके बइठ के योग साधन में लीन हे। वो आने वाला नहीं हे, दुनिया कल्याण करे बर आत्मचिंतन करत हे। त कहाँ हे? हे नी? त केदार खंड में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे किहिस गा, त मोला जाना पड़ही। उहेंचे लक्ष्मी माता पहुंचे लग गे, जाके देखथे बर्फ गिरत हे गा, तपस्या में बइठे, बर्फ म तोपात रहे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब कइसे करा? त उही कर एक ठन पेड़ बन गे, हे नी? अउ पेड़ बनिस त का पेड़? बेर के पेड़, बेर, जेला बोइर कथन हमन, हे नी? हाँ, संस्कृत में ओला बद्री कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बद्री शब्द ह संस्कृत शब्द हे, हमन छत्तीसगढ़ी में ओला बोइर कथन, बोइर, बेर, हे नी? राम ला बोइर खवाइस नी, सबरी ह, त गा, तोला आना पड़ही राम, तोला आना पड़ही राम, तोला आना पड़ही राम, तोला आना पड़ही राम। दीन दुखी के कुटिया में एक दिन तोला आना। दीन दुखी के कुटिया में एक दिन तोला आना। फुटहा करम ला मोर बनाना पड़ही राम, फुटहा करम ला मोर बनाना पड़ही राम, तोला आना पड़ही राम, तोला आना पड़ही राम, तोला आना पड़ही राम, तोला आना पड़ही राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बोइर के पेड़ बन गे, छइहां करिस, बर्फ धूप, हाँ, बरसात ला सब चाहत हे, भगवान नारायण तपस्या म लीन हे। हाँ। हाँ, हल्ला मत करो न भैया। चुप बइठो, हल्ला मत करो, हे नी? हल्ला करहू त कइसे बनही? चुप रहो, हल्ला मत करो, हे नी? एक काम करो, तुमन उठो, दोनों झन उठ जाओ, पीछे चले जाओ तुमन। हाँ, ठीक हे, कथा ल विघ्न मत करो भैया। देखो गा, स्वर्गीय रामू खावड़े के ओर से भगवान के चरण कमल में, खांडेक जी के ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में, साहू दाल, हाँ, भंडार कोड़िया से 50 रुपये, जागृति युवा मंडल दुर्गा उत्सव समिति अहिवारा वार्ड नंबर 1 से 100 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। हाँ, शांति बनाओ कथा में। आप मन बोलहू त हमन, हाँ, कइसे करबो? सबो के सबो बोलबो त नइ बने ना। हाँ, शांति बनाओ, हल्ला नइ करना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे, हे नी? हल्ला मत करो, मैं हल्ला करे के समय देथंव, हे नी? भजन के जुवार भजन करे करो, त फिजूल के बात बोले का मतलब, हे नी? हाँ, तो ध्यान लगा कथा श्रवण कराओ। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे। मानुष तन चोला रे, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीता। भजन बिना तो नहीं तरे रे, भजन बिना तो नहीं तरे रे, मानुष तन चोला रे, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, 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 आज ले जपे नहीं सीताराम। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। भजन बिना तो नहीं तरे रे, मानुष तन चोला रे, तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। भगवान राम के नाम जाप करत हे, आराधना करत हे भगवान नारायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी तपस्या में लीन हे तो बेर के पेड़ बन के लक्ष्मी जी, हाँ, सहायता करे लगी। तपस्या ले उठ के देखथे बोइर के पेड़, हाँ, लक्ष्मी जी प्रसन्न होगे, प्रभु आप बरफ गिरत रहिस आपके ऊपर, धूप पड़त रहिस तो मैं छांव दे देंव। कहे लग गे लक्ष्मी, हाँ, ते मोर तपस्या में सहयोगी बने, हे नी? तो आज ले ये जगह के नाम बद्री होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे नाम बद्री, हे नी? अब विशाल कैसे होगे? बद्री विशाल कथन, तो बद्री नाम रहिस हे, बद्री काला कथे? बोइर ला, हे नी? ये संस्कृत शब्द हे। अब बद्री छइहां कर दे, एकर सेती आज जगह के नाम बद्री होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोला बद्री विशाल कथे, तो विशाल नाम के राजा रहिस हे। अब राजा कहाँ के? अयोध्यापुरी के। राम मन के पुरखा हे। अउ लड़ई में, युद्ध में पराजय होगे, राजपाट सब ला हार गे। अउ उही बद्री में आके तपस्या करिस त बद्रीनाथ प्रकट होगे। अउ प्रकट होइस त मांग वरदान। त एक काम कर महाराज, कैसे? हाँ, मोला राजपाट फेर मिल जाए। गुरुजी कथे, बद्री जी कहे लग गे, उही राजपाट ला छोड़ के ते ह तपस्या करे ला आए, अउ उहीच ला फेर मांग, नहीं, मोला अउ दे दे, हे नी? अब त तपस्या करे ते कर, कथे एको कनी कृपा कर देते महाराज। तब विष्णु जी कहे लग गे, तोर नाम विशाल हे, आज ले जगह के नाम बद्री विशाल होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे सेती वो जगह के नाम बद्री विशाल होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे बद्रीनाथ तपस्या उहेंचे करे लग गे। उही समय में, हाँ, हाँ, ये मन उठाओ जी, ये मन ठीक नहीं हे, पी के आए हे, दारू पी के आए हे। हटाओ, तुम कथा नहीं सुनोगे, चलो यहाँ से उठो, तमाशा कर रहे हो यार। उठाओ उनको, ले जाओ। ओला चंग ले धरो, उठाओ, लेगो तू, वो तमाशा करही, वो सबके मूड ला खराब करत हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, आराम करबे भैया, जा घर में आराम करबे, तोर लायक नहीं हे कथा। कथा सात्विक विचार के ना। हाँ, अब घंटा करना बन गे हे, ते काला कथा समझबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जय बजरंग महिला ग्रुप, हाँ, सब माता मन के ओर से 201 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे भगवान के चरण कमल में। बेदराम मंडल, हाँ, सगनी होएगा, सगनी से 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय, प्रेम से बोल शीतला मैया की जय। सिया राम राम राम, राजा राम राम राम। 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 प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भगवान बद्री विशाल ऊंचे निवास हो गे, ओकरे नाम बद्री होई। बद्री मतलब बोइर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ तपस्या के समय बोइर पेड़ बन के लक्ष्मी जी है नी, छैया करिस, एकरे सेती ओला बद्री विशाल कथे। प्रेम से बोल बद्रीनाथ महाराज की जय। हाँ, हमन लटपट बांच के आए हन अभी उहाँ। हमन जइसे गौरी कुंड में उतरे हन केदारनाथ ले, उहाँ ले बद्री गेन, अउ बद्रीनाथ ले जइसे ऋषिकेश आए हन, अउ भसके है नी, उही डहर ले आए हंव। पहिली कथा हे आज, केदारनाथ अउ बद्रीनाथ यात्रा करके आए हंव, आज प्रथम कथा हे, अउ कोई गांव कथा नहीं बोले उहाँ आए के बाद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बद्री विशाल है नी, विशाल नाम पड़ गे ओकर, भगवान कर देवता मन पहुंच गे, प्रभु ते कहे रहे के घंटा कर्ण ल मारे बर उपाय करहूं कहिके, कइसे करे हस? त धर्म अउ ओकर पत्नी के नाम मूर्ति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धर्मराज अउ मूर्ति ये दोनों झन तपस्या करत हे अलकनंदा के तीर में, अलकनंदा नदी, वहू गंगा जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उही तीर में तपस्या करत हे। हाँ, ये कंझट हे जी, मैं तोला खेदो केहेंव ओला। वो कथा वथा नहीं सुने वो। ते बातेच करत हस भाई, या काला सुनत हस बता। कोनो ल सिगरेट मांगना, कोनो ल अउ कहीं मांगना, ये का हे तो तमाशा? बने आदमी मन बइठो कर, हैं? हाँ। अरे गांव के हो तो YouTube चलत हे, है नी? मोला का हे, मोला 10 जगह जाके बोलना हे। हाँ। अब भाई कैमरा चलत हे तो बदनाम मत हो, ये बात हे, ध्यान रखे करो। हाँ, मनीषा साहू पथरिया से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। हाँ, भैया जी की ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। जय। तो धर्म अउ मूर्ति माता, धर्म के ओकर पत्नी के नाम का नाम हे? मूर्ति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अध्यात्म कारण घलो, हमर में धर्म रही नहीं तो मूर्ति कर देवता समझ के पूजा करथन नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो धर्म पत्नी के नाम मूर्ति। अब ये दोनों झन अलकनंदा नदी के तीर में पुत्र कामना से पूजा करत रहे भगवान के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज भी याचना करथन तो भगवान के दरबार में जात हन, अब मोला पति मिल जाए, है नी सुंदर, है नी पत्नी मिल जाए। हाँ, गौरी पूजा करिस सीता जी, राम ल पागे, रुक्मणी पूजा करिस कृष्ण ल पागे, सुभद्रा पूजा करिस अर्जुन ल पागे, त तुमन पूजा करहू चैतू नी मिलही हो। उदाहरण हे बाबा, चैतू ल नी कहा तुंहर गाँव के। जतका बोल बम जात ते टूरा मन कांचा चड्डा ल पहिर के फोरक परत ले उमर रेंगही सावन भर। ये हो, काय हो, भोले बाबा जय हो, गाँव गाँव तरिया हे, भोले बाबा करिया हे। अब कते कर करिया हे? कर्पूर गौरम, कर्पूर गौरम करुणावतारम, है नी? कपूर के समान गोरा, अतक सुंदर हे शिव जी, ओकर सन कोनो पुरुष नहीं हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब उही कर लक्ष्मी नारायण प्रकट होगे। धर्मराज अब मूर्ति ल कहे लगे, हाँ, जा तोला दू ठन पुत्र मिली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ तोर अंश से मैं जनम लूँ माता, मूर्ति ल कहे लगे, मूर्ति माता, तोर अंश से मैं जनम लूँ अउ दो पुत्र मिलही। हाँ, मोर आशीर्वाद हे, जा। मिही जनम लूँ कहि दिस, अउ भगवान अंतर्ध्यान होगे, मूर्ति माता गर्भवती होगे, अउ गर्भवती होइस त अति सुंदरी, ओकर नामे मूर्ति हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ मूर्ति कतक सुंदर रथे, हे नी? हाँ, गर्भवती होगे नी, त माता मन के रूप में निखार आ जाथे। चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील, अइसे मूर्ति महतारी गर्भवती रही, ते माता मन के चेहरा में निखार आ जाथे, हे नी? हाँ। गर्भवती हे ते माता मन अति सुंदरी दिखथे। दो समय वरदान माता मन ला, एक समय शादी होही ते समय, चाहे गरीब घर के लड़की लड़का हो, हे नी? हाँ, दुल्ही दूल्हा बने हे त ओकर ले सुंदर नी दिख सकत हे। ओकर सामने में कतको सुंदर पहिर के जा, वो तोला कुकुर नी पूछे। वो पूछही त केवल, हे नी, दुल्ही दूल्हा ल देखथे, कुछ नहीं उधार वाला देखन दे कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। केवल दुल्ही दूल्हा भगवान के वरदान। दूसरा वरदान माता मन गर्भवती हे ते समय। हाँ, अउ गर्भवती हो ते मन कथा श्रवण कराओ, भगवान के दर्शन कराओ। राम, हे नी, कृष्ण के दर्शन कर त पुत्र होही त उसने होही। जानकी जी राधा जी के दर्शन कर त बेटी होही त उसने बनही। त आजकल कहाँ पाबे? गर्भवती रथे ते मन कथा सुने नी आय, चल नइ आय। कथा सुने मैं नी जाँव बहिनी, मोला अंधरोटी आथे ते। हाँ, वो टीवी ल भले देखही वो। आ, बचाव कथा, हाँ, देख उला, तोर तुरत ढिसही उसने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कलयुग के सत्य घटना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कलयुग में सत्य घटना हे नी, एक झन माता अति सुंदरी रहिसे अउ पिता अति सुंदर। हाँ, दई ददा मन अब्बड़ सुंदर सुंदरी गा, हे नी? अउ लइका इतके हा बिरबिटक करिया होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जरहा लुठी बरोबर, अउ छट्ठी वाला मन नइ नु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छट्ठी वाला मन नइ ना, घर वाली मन तब कथे, "अई देने आ तो लइका ला," कथे, "ए दे बहिनी, लइका ए दे, ए दे।" हे नी? लइका ल दी, "अई, ये काकर लइका हे?" कहे, "त टार दई हमरे चे।" "अई त कइसे दिखथे रे? तुमन अब्बड़ सुंदर सुंदरी हो, अब लइका कइसे कोइला बरोबर होगे?" "अई का दन दई उसने होगे तेला।" उही डहर ले एक झन साधु आत रहय, अउ साधु देखिस त, "आ बबा आया हे, छट्ठी होत हमर घर आ।" नाश्ता पानी दिन साधु ल, हाँ, पाँव परिन, अउ लइका ल दे दिन, "ये दे बबा, एकरे छट्ठी हे।" हाँ, अब ये लइका कइसे अलग होगे बबा? न दई असन हे, न ददा असन हे, काकर असन हे, बता तो कि। साधु देखिस गा, कते हरे एकर दई ददा, त ओकर दई ददा बड़ सुंदर। हाँ, बता न बबा, काकर असन हे। बेटी, चल तो तोर कमरा में किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर कमरा में चल, कते हरे ते शयन करथस ते खोली में चल किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे किहिस तब तो, आई ऊंचे मंतर पढ़ही दई कहाथे वो, हे नी? ऊंचे मंतर पढ़ही, जाके देखिस तब वो कमरा में कोई भगवान के फोटो नी रहिसे, जे शयन करे तिहाँ कोई एको ठन भगवान के फोटो नी। हाँ, अइसे सुते तेकर आगू में एक ठन लगे रहय का, मुकैम्बो खुश हुआ, अमरीश पुरी के मिस्टर इंडिया वाला, वो अइसे बटेरे हे गा, करिया करिया पहिर रहय, ओला देखिस अउ साधु आगे में हवा आथे, बगल में।